जी ख़वातीन व हज़रात, फ़ख्रे सराइकिस्तान सराइकी लोगों के दिल की धड़कन गफूर मलिक साहब के हवाले दे नाल खसूसी प्रोग्राम घिन के हाज़िर थे। अज असां उन्हां शख्सियात दे नाल गाल करेंदे पे हैं, उन्हां लोगों दे नाल गाल करेंदे पे हैं कि जिहड़े गफूर मलिक साहब दे बिल्कुल करीब हैं और जिहड़ी शख्सियत मेरे नाल मौजूद है आप दा बड़ा खूबसूरत नाम है यूनुस मेमन साहब गालबन मेरे नाल मौजूद हैं और आप मोस्ट सीनियर डायरेक्टर हैं। आपने हमेशा अपने फन दे नाल अपने काम दे नाल बड़ी सारी मुहब्बत की थी। आप दा गफूर मलिक साहब दे नाल एक ओ बड़ा प्यारा रिश्ता है, एक ओ रिश्ता है कि जिन्हां कोई तन्हाई मिलती आई तो मेमन साहब उनके नाल ज़रूर चार गाली शेयर करेंदे हैं और आपने हमेशा उन्होंने अपना भिरा समझा, अपना दोस्त समझा। तो यूनुस मेमन साहब नाल गुफ्तगू का सिलसिला शुरू करें आया क्या तो मलिक बरादरान दे विच उन्हां दे तमाम भिरावां दे चों गफूर मलिक साहब दे केड़ी ऐसी आदत केड़ी ऐसी चीज़ नज़र आई जिहड़ी शायद बाकी भिरावां च ना होवे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। तमाम नाजरीन को अस्सलाम वालेकुम और मैं शुक्रिया अदा करता हूँ जोग टीवी HD चैनल है ये जो आप माशाल्लाह कवरेज कर रहे हो। कराची आकर मुल्तान का चैनल है मेरा, खैर तो बड़ी बात है ये और गफूर मलिक साहब के लिए ख़ास तौर पे और होना भी चाहिए क्योंकि गफूर मलिक और ज़हूर मलिक ऐसे भाई कि जिन्होंने सराइकी ड्रामों की बुनियाद रखी कराची के अंदर। ज़हूर मलिक साहब अगर कोई ड्रामा कर रहे हैं तो गफूर मलिक साहब उसमें एज ए हीरो काम करते थे, एज ए अदाकार। और गफूर मलिक साहब में बड़ी सलाहियतें थी, वो सहाफ़ी भी थे, वो अपना चैनल भी चलाते थे, TV ड्रामों में भी काम किया, स्टेज पे भी काम किया और ये बड़ा ही मतलब इनको एक खुदादा सलाहियत थी, गॉड गिफ्टेड थी कि मतलब वो हर फन मौला थे जिसके आगे लगता है ना कि यार ये तो बड़ा हरफन मौला है। तो गफूर मलिक के आगे अगर हरफन मौला लगाएं तो इसमें कोई शक की बात नहीं है, वो गफूर मलिक था ही हरफन मौला। अल्लाह ताला उसकी मग़फ़िरत करे। बहरहाल हमारा ऐसा भाई कि आर्ट कौंसल के अंदर आते रहते थे, बैठते थे हम लोग। तो खुसूसन खादिम हुसैन उचवी साहब हैं, हमारे बड़े अच्छे राइटर डायरेक्टर हैं कराची के, जिन्होंने वो सराइकी हैं खुद, लेकिन उन्होंने उर्दू के ऊपर जो है ना फोकस किया और ड्रामे करते रहे। तो गफूर मलिक साहब और मैं और खादिम उचवी साहब हम एक साथ बैठते थे आर्ट कौंसल में और जब भी आए और उचवी साहब लेट हो जाएं तो आके मेरे पास बैठ गए और फ़ोन करके बुला लिया उचवी साहब को, या अगर ये दोनों आए और मैं नहीं आया तो इन्होंने फ़ोन कर दिया। तो कहने का मकसद है कि हम एक साथ बैठ के, क्योंकि थिएटर की बात होती थी और उसको काम का उसको भी बड़ा शौक़ था गफूर मलिक साहब को भी। तो बस ये कि हम ड्रामों की बातें और किस तरह क्या करना है किस तरह नहीं। तो वो उचवी साहब कह रहे हैं कि जी मैं चैनल बनाना चाह रहा हूँ, तो उसमें कोई गाइडनेस, तो गफूर मलिक साहब गाइडनेस करते थे, उसको गाइड करते थे। तो बड़ा ही टैलेंटेड और बहुत ही क्रिएटिव आदमी, मतलब जिसे कहते हैं ना, लेकिन जाना सब ने ही है। लेकिन यूनुस मेमन साहब तुसां मेमन हो, कराची नाल तोरा तल्लक होसी, सराइकी ज़बान तो कैसी लगती है या सराइकी जिहड़े ड्रामे कराची के अंदर पेश किए वेंदे पैन मलिक बरादरान के तरफों तो कैसे लगते हैं, क्या अक्सो? मैं आपको बताऊं सराइकी ज़बान के बारे में, इतनी मीठी ज़बान है क्योंकि हमने वहाँ ड्रामे बहुत किए मुल्तान में और भावलपुर में। हमने एक ड्रामा किया था भावलपुर के अंदर मोइन अख्तर साहब का, टार्ज़न मोइन अख्तर, उमर शरीफ साहब भी थे, मोइन अख्तर साहब, इब्राहिम नफीस साहब, बहुत बिगनिंग का बहुत बड़ी कास्ट थी, इस्माइल तारा वगैरह। तो हमने वहाँ ड्रामा किया था। तो मैं थोड़ा इंतज़ाम करने के लिए पहले पहुँच गया था। तो वहाँ पे मुल्तान में मेजर हुसैन शाह साहब हैं। जब हम ट्रेन से उतरे और हमने खाली साइकिल रिक्शे वाले को कहा कि जी हमें यहाँ जाना है सैटेलाइट और मेजर साहब के घर पे, उन्होंने वहीं उतारा। अच्छा, मैं 1 महीना पहले तो वो जो घर की फैमिलीज़ वगैरह थी मैं उनके साथ रहता था, मुझे बड़ा अच्छा लगता था जब वो बोलते थे ना किडू जान रहे हैं, तो मैं बोलूँ कि वो परवेज़ ब्राकोल, तो वो लोग कहते थे कि वाल किडू आएगा वो। तो मैं कहा मतलब इस तरह करके मुझे इतना शौक़ होता था। तो उस दौरान जो है ना मैं कुछ अल्फाज बोल भी लेता था वहीं पे, क्योंकि बहुत मीठी ज़बान है। तो सिंधी सराइकी ये बड़ा एक वो है मीठी ज़बान है। तो इसके अंदर ये है कि कभी काम नहीं किया ना कभी बोला सराइकी के अंदर, लेकिन साथ ज़रूर रहा हूँ मैं। जैसे खादिम उचवी साहब हैं, ज़हूर मलिक साहब हैं, गफूर मलिक साहब हैं। अभी बीच में फेस्टिवल हुआ था, मोहम्मद अहमद शाह साहब ने फेस्टिवल करवाया था 18 ड्रामों का।
اس میں بڑی مختلف زبانوں کی ڈرامے تھے. تو اس کے اندر ظہور ملک صاحب نے اپنا ڈرامہ سرائکی میں ڈالا تھا. تو اچھا ان دونوں بھائیوں کی اتنی اچھی انڈرسٹینڈنگ ہے, ظہور بھائی کی اور اس کی غفور بھائی کی, کہ وہ ایک ساتھ جو ہے نا بیٹھ کے ڈسکس کرنا, کریکٹر کے اوپر ڈسکس کرنا, جو لکھا ہے اس پہ ڈسکس کرنا, ڈائریکشن پہ کرنا, کیونکہ وہ بھی ایک اچھا ڈائریکٹر بھی تھا, اچھا رائٹر اور اچھا ایکٹر بھی غفور ملک صاحب. لیکن میمن صاحب تساں میں چاہساں کہ آخری پیغام اپنی میمنی زبان دے وچ غفور ملک صاحب دے حوالے دے نال, کیونکہ جھوک ٹی وی وسیب دی آواز پوری دنیا دے دی ہے, سادہ مقصد ہے کہ ہر زبان کو اجاگر کروں, اور اساں یہ بھی آدھے ہیں کہ جی میں اساں باقی زبانہ دا احترام کرنے ہیں, اساں باقی زبانہ نال پیار کرنا ہے, لازم ہے کہ لوگ ساری سرائکی زبان دے نال اسی طریقے نال پیار کریں. تو میں چاہساں کہ آخری پیغام اور اپنی میمنی زبان ہے. پیغام تو میں اردو میں دوں گا, کیونکہ سرائکی ڈرامہ جب ہوتا ہے نا تو یوں سمجھ لیں کہ روڈ بلاک ہو جاتے ہیں. اتنی یونٹی ہے اس قوم میں کہ اتنا رکشے والا, ٹیکسی والا, گاڑیوں والے, پوری فیملیز, چاہے وہ ڈرامہ ہو چاہے میوزیکل پروگرام, تو اتنا رش ہوتا ہے, اور ان میں آپس میں بڑا اتفاق بھی ہے اور یونٹی. کیونکہ ملتان میں جب ہم ڈرامہ کرنے گئے تو ڈرامے کے اندر ایک شو میں لائٹ چلی گئی, جب دوبارہ میں وہاں گیا پہنچا تو لوگوں نے مجھے گھیر لیا. آپ یقین کریں, خدا کی قسم وہ سارے لوگ آ گئے, انہوں نے کہا کہ اوئے کی کر دے مہمان, ہٹو تو دفع ہو. تو مجھے اچھا لگا کہ یار ہم کراچی والوں کے ساتھ اتنی اچھے پیار سے اور سے, تو یہ بہت ہی اچھی بات ہے. آپس میں بھائی چارہ, یونٹی, وسیب, یہ بڑی بات ہے کہ مطلب ایک دوسرے کے ساتھ مل جل کے رہنا. باقی آؤں میمنی میں اگر یہ چاہ کہ غفور ملک جو آئی وہ ماشاءاللہ بہو کریٹو مائنڈ, سارو ایکٹر, رائٹر, ڈائریکٹر, صحافی بھی ہو, اخبار میں لکھنو بھی ہو, ایچ ٹی وی بھی چینل بھی بنایا ہے نے, مونیٹائز ہو جو چھوکروں مجھے خیال ہے رن کری رہی ہے. بہرحال یہ ہے کہ ایکڑو زبردست انسان ہلیو بھی ہو, اداکار ہلیو بھی ہو, بہو وڈو نقصان آئی کراچی کے بھی اور سرائی کی زبان کے بھی. تو آنے یہ ہے کہ وہ اردو ڈرامہ بھی کرنو. تو دعا یہ چاہیے کہ جتنا بھی لوگ ناری رہے ہیں جھوک چینل, انہی سے درخواست ہے کہ ان کے لیے دعا کرو غفور بھائی کے لیے کہ پاک پروردگار ان کے جنت میں فردوس میں جگہ دیے, کروٹ کروٹ جنت نصیب کرے, ان کے درجات بلند کرے. آئیں لوگ بدائی دعا کرو, اساں بھی دعا کروں تھا. شکریہ, تھینک یو جی, بہت شکریہ, بہت مہربانی جی. خواتین و حضرات, موسٹ سینئر شخصیت میرے نال گفتگو کرے دے پین. آپ ماشاءاللہ خوبصورت ڈائریکٹر ہیں, اور آپ کو سرائکی زبان علاوہ دا بھی بڑا سارا, کیونکہ میں گفتگو دے دوران مطلب ڈٹھا ہے کہ آپ کو سرائکی زبان علاوہ نہیں دنیا دی, لیکن آپ کوشش کریں دن کہ سرائکی زبان علاوہ, تاکہ کیونکہ سرائکی دھرتی نال پیار ہے, انہاں کو سرائکی وسیب دے شہراں دے نال پیار ہے. اور ناظرین جڑے رہو جھوک ٹی وی دے نال, اتنی دیر تک اجازت دسو, اور کوشش کرے سو کہ اساں کچھ بیان لوگوں نال بھی گال کر سکیں.